ले बेटी, 20,000 रुपये तो इसमें घाल दिए सैं, अर 20,000 रुपये बटेऊ के खाते में गेर दिए मन्नै, ठीक सै? ठीक सै। अर ये सामान दाम जचा के ले जाइए, कदे रस्ते में कोई माँ, काढ ले। हाँ इसमें तो साड़ी मन्नै लागै लिकड़ के पड़ेंगी, यो तो धर ल्यां, अगली बार फेर दे देंगे। के बात? क्यां तै पड़ेंगी? गांठ मार राखी है। चैन कोनी ना माँ जाते। फिर के हो गया? तो गांठ मार राखी है, कोनी लिकड़ै। अच्छा। हाँ। कोई ना। अरे माँ, यो सिलेंडर देण की के जरूरत थी, अपणे और कोनी? ना, ना, जरूरत तो चलो पड़ भी जाती आ जा सिलेंडर तो, पर अपणे भी 2-4 दिन, 5-7 दिन का ही रह रहा है, कदे आप न्यू जाणते हो, फिर देखियो कदे दिक्कत ना आवे। अपणा 5-7 दिन का सै ना, इनका तो एक के दिन का भी कोनी। माँ, थारै ना है तो टाल कर दो, मैं तो न्यूए काम चला लूंगी। क्यों चला लेगी? ये तो न्यूए भौंकेंगी, भौंकण दे। इनकी तो आदत सै। भौंकण नै हम कुत्ती हाँ? हाँ, और माँ सही कहवै, भौंक्या तो कुत्ते करै। उन तै घाट भी कोनी तो तम। भाभी, मेरा आण का रोणा पड़ गया हो तो मैं कदे भी नहीं आऊंगी अब। ए, इनका राज आवै ना जब टाल कर दे, इब जीऊँ सूं मैं। म्हारा राज तो माँ बाप घर हो लिया खत्म, बस इब आप घर राज कोन्या किमे भी, हमनै दिखै है ढंग ये तो। तो मेरी छोरी का राज नै देख के क्यों रोवै सो, थारे बाप घर हो लिया तो? तो माँ, हम क्यों रोवांगे? हम कित रो रहे, कित दिखा आंसू कड़ै हैं? अच्छा, फिर यो इतना सामान बेबे लेके कुकर जाओगे? के बात? ले जाऊंगी अपना आप, मेरी माँ ने दिया है। ले, हम दिया तो तेरी माँ ने ही है। दुखी होणा? हाँ, दुखी हो जाएगी, हम तो वा बात ना, मेरे बाप की कमाई है, मैं ले जाऊंगी। और तेरी माँ भी तेरे बाप की कमाई है, ले जा दिखा। हाँ, जाता है। ले जाऊंगी मैं मेरी माँ नै भी। माँ, ये मजाक करूँ थी मैं, ननद भावजां के बीच में मजाक के तो कहवै थी? कित रोवां हाँ? रोणा थारे भीतरले में लाग रहा है, वो दिखदा कोनी। अर थारी चालै ना तो तम दो हथड़ पीट दो आड़े छोरी के ऊपर। हम तो इसा किमे ना करां। अच्छा, वो बटेऊ के खाते में गेरे 20,000 रुपये, बटेऊ आया था कोनी, उनकी जुआरी दी है के वा? हाँ, उड़ै बैठे की दे दी मन्नै। ना, बढ़िया करया, है ना? के बात है? कुछ ना। तेरे माँ बाप कोनी देंदे के? ना माँ, उन पर जितना हो ना उतना दे दे हैं वे। बेटा बहुआं का गळ मोस के कोनी दे। माँ, इनका मतलब यो है, तन्नै मेरे तै सामान दे दिया ना तो इनका जी दुख पावै है। ना ना बेबे, म्हारा क्यों जी दुखी पावैगा? म्हारे लेखे चाहे घर की कड़ी तार ले जा। तेरा घर, तेरे माँ बाप, तेरा सामान, सब किमे। अर पाओ तो पाई जाओ, म्हारे के असर सै? ठीक सै, मैं तो दूंगी मेरी बेटी नै। हाँ तो मत दो। और एक बात ध्यान रखिए कोमल बेबे, सिलेंडर नै ध्यान तै देख ले, इसकी कैप उतर रही है, यो कदे राह में पाट जा। क्यों पूजा? हाँ, हाँ। के बात है? मारणा चाह मेरी छोरी नै, यो आड़ै कोनी पाटै तो हम को मरी नै। हमने कद कह दी माँ, अक पाटेगा और मरेगी, हमने तो सचेत करी है। रहण दो थारी सचेत नै, ठीक सै, जाके काम कर लो और जाण दो इब छोरी नै। तो विदा तो कर द्यां। के ले रही हो हाथां में? ले रही हो कोई रुपया धेला? ये झोला में घाल दिए। और 20,000 रुपये उस बैग में ऊपर घल रहे माँ। वो मन्नै घाले हैं। माँ, तन्ने तो अकाउंट में गिरवाए हैं। जो तेरे बेटा ने अलमारी में धरवाए थे 20,000 रुपये, वे हैं। फिर भूल क्यों रही है? तो वो भी मेरे बेटा के हैं, वो थारे पीहर के कोनी। पीहर के कोनी तो सासरा के तो धणी तो है। सासरा के धणी तो सै। धणी मोल दे दिए के मन्नै? बेटे तो मेरे सै। म्हारा बकवास है। हाँ। हाँ, हाँ, भाई तो आपके रहेंगे और हम के भाई बणावां। चलो। बोलेगी इब तो। जाओ भीतर नै हो ली। तो विदा तो करके चल जावां माँ। ठीक सै तो ठाओ झोला ल्यो, एक एक सिर पर ठाओ और अड्डा तक छोड़ के आओ दोनों। जाओ, ठा ले बेटा। और यो सिलेंडर? यो सिलेंडर तू ले ले और यो बैग मन्ने दे दे। यो उठै कोना मेरा माँ। क्यां तै कोनी उठै? अच्छा। धणी पक्का खाण लाग रही। दे बेशरम के यो भी घर कानी मुड़ै है। तू चाहवै तो आपे मोड़ेगी, घर कानी मोड़ेगी इसने। न्यू चाहवै कोनी छोरी ले जा। ए माँ, देख के आऊँ तेरी छोरी तै। हाँ। देखिए, यो जो चालता हो तो तेरी छोरी कानी। तू सर पर ठा ले इसने। सर पर उठे सै के यो? 1 क्विंटल का। गाल में तमाशा ना दिखावे तू। गाल तमाशा आप देखेगी। छोरी किसके घर तै सिलेंडर ले ले जाया करै? तो फिर तू ठा ले अपने सिर पे। मैं तो ठा ही लेंदी। क्यों, थारा के बनेगा? सुनो के? हाँ। मन्ने बताओ, पाछला सिलेंडर अपना खत्म होया जब कितने दिन लागे थे, मतलब कितने दिन में सिलेंडर मिला था आपी ने? 15 एक दिन में। 15 दिन में? और? हटो, फिर तो 5-7 दिन तो चूल्हा पे रोटी पोणी पड़ेंगी। एक काम करो, अपना इब्बे जुगाड़ में लाग जाओ, क्यों अपना हफ्ता भर का ही बच रहा सिलेंडर, हफ्ता भर में खत्म हो जाएगा। और चूल्हा पर रोटी कोई सा पै पुआं कोना, ना मेरे पै पुआं, ना पूजा पे। और माँ ने काम छोड़ राख्या है, माँ करे ना गी। फिर सिलेंडर धरया है एक्स्ट्रा अपने घर ने? हाँ, हाँ, धरया था एक्स्ट्रा सिलेंडर, पर वो थारी बेबे लेगी आज। बेबे लेगी? हाँ जी। सिलेंडर का बेबे का के काम? क्यों? वे भी तो बेचारे रोटी पोवैं, वे कोई आदि मानव थोड़ी हैं जो काची चीज खाते होंगे। तो फिर सिलेंडर कौन दिया करे, पागल है? उनका खत्म हो रहा था जी सिलेंडर, ज्यां तै माँ ने दे दिया। या माँ भी बेरा ना के करके मानेगी, उनके उठै के सिलेंडर कोनी मिलता? ना मिलता होगा, जब ए म्हाने सिलेंडर दिया है। के बेरा उनके गांव में स्पेशल पाकिस्तान आळां ने कोई बारूद गोळे छोड़े होंगे, ज्यांतै उड़ै सिलेंडर बंद होंगे। के बेरा ना मिलता होगा, जद दिया होगा माँ ने। अच्छा, एक बात बताऊं, माँ का मोह सिर्फ अपणी बेटी बेटी में है, बेटा बहुआं तै उसने कोई मतलब कोनी। अर म्हारे तो फर्क भी क्यों पड़ेगा, जब म्हारे तै ना भी मतलब राखेगी तो माँ बाप जीवै हैं, भाई भाभी हैं। माँ खातर तो सारे एक से हैं। हाँ, हाँ, माँ खातर हैं सारे एक से, पर बताऊं कुण? उसके दोहिता दोहिती, उसकी बेटी जवाई और उनका घर, बस। ऐसा कुछ ना है। ऐसा कुछ ना है, साफ दिखण लाग रहा है। के दिख गया? के है अर के नहीं, के करण लाग रही है माँ। शर्म आणी चाहिए माँ ने थोड़ी बहुत। बेटी तो चूल्हा पर रोटी बणा भी ना सकदी अर बहू चाहे दुखी होए जाओ। थम दोनों जणे सवेरे तड़के लिकड़ के जाओ ड्यूटी पे, उसका तो इसा कोई काम भी कोन्या। आड़ै सिलेंडर घणा जरूरी होगा ना। मेरे गैल माथा तो मारने की जरूरत है कोनी, माँ गैल मार ले जा। क्यों दिया है? मैं तो क्यों माथा मारूं, मेरी ओड़ तो सारा घर धका दो अगली का। आपां ने तो दो टाइम के टूक मिलेंगे, चाहे कित्ते तै मिलो। हाँ, मिले है ना। आपां तो बाप के घर जाके कोनी बैठां, चाहे कितनी दुखी कर ल्यो माँ। ये लखण ना तो दिए अर ना म्हारे भीतर सै। तो के समाधान काढूं इस बात का मैं? किमे समाधान कोनी, समझाओ अपनी माँ ने थोड़ी बहुत। हम भी म्हारे घरां तै सिलेंडर की टंकी धर धर ल्यावां के? उनके भी धरे रहे एक्स्ट्रा, धरती में हाथ कोनी टिक रहे उनके। फिर इसका मतलब यो कोनी सारा घर ढो ल्यावां। ठीक सै, कर लूंगा मैं माँ तै बात। कर लूंगा माँ तै बात, कर ए ली थमने तो। हाँ। हम किमे कह द्यां तो सीधा नू रोणा पड़ै है कि मेरी बेटियां देख देख रोवै हैं। हम क्यों रोवांगे उसकी बेटी ने देख देख? म्हारा तो किमे कोनी लेके जा। फिर तू इतना पारा ही क्यां तै ले रही है? आ जा सिलेंडर और आ जा घर ने। मैं नू कोनी कहती सिलेंडर और आ जाएगा कि ना, पर माँ ने दोनों बराबर होने चाहिए। बेटा में भी तो मोह हो थोड़ा बहुत। वा तेरी समझ का फर्क सै। समझ का फर्क सै। म्हारी भी बुद्धि भ्रष्ट होई तो चोखी होई फिर तो। ठीक सै, मैं किमे कोनी कहंदी, मन्ने तो बस बात बता दी, वा भी गलती होगी, माफ करो। सिलेंडर की तो बात थी, आ जाएगा इस घर में सिलेंडर। कोई बात ना, आज सिलेंडर गया है, जिसकी जरूरत उसने भी थी, हमने भी थी। कल कोई सी चीज भी जागी, जब अक्कल लगेगी थारे। मैं कोन जा। कोन जा। अपनी सोच ना बदल ले। बदल ली बस। नू भी बाट ना देखै, मेरे भाई आओगे, भाइयां तै मिल के जाऊं, फेट के जाऊं ना, क्यों उसने तो हुस्सण तै मतलब रहे, उसका हुस्सा वाला खत्म हो जा, वो अपने लेके ठा के चल पड़े है। बस अब चुप हो जा। डटी वा थोड़ी बहुत देर। नू देखियो भाई होर आओगे, उन तै मिल के चली जाऊं। को काम होगा अगली ने, जल्दी इस मारी लिकड़ गई होगी। काम ना, वा देश ना चलांदी, उन्ने जाके स्टाम्प मारनी थी किते। तो तावळ में जद तो गई होगी ना, तो एक बार मिल के जाण लाग रही है। अच्छा ठीक सै बस। एक बार चली गई तो तुमने बहाना पा गया। हमने तो क्यों बहाना पा गया, म्हारा के ठा लेगी? हाथ मारै है संदूकां में तो अपनी माँ की संदूकां में हाथ मारै है, किमे खोसै है तो अपनी माँ का खोसै है, म्हारा तो किमे लेके जांदी कोन्या। बस तो फिर। पर या बूढ़ी सारी की सारी तनखा उड़ै धकावै ना, ये चीज ठीक कोन्या। समझ गए? कोई थम सरकारी लेफ्टिनेंट कोन लाग रहे, अपना काम जो थमने सही चल रहा है ना? जरूरत ना पड़ेगी किसी चीज की। काम सही चल रहा है ना? काम सही चल रहा है। काम तो वे रहे ना रोड पे, उनका भी सही ए चल रहा है। हाँ, बस तो फिर। दो टाइम के टूक तो वे भी खावैं हैं, भूखे कोन सों। फिर तन्ने क्यां की कमी हो रही है, वो बता दे मन्ने। मन्ने क्यों किसी चीज की कमी हो थी? धक्के कोन मार राखे मेरे माँ बापां ने आड़ै जो कमी हो किसी चीज की। घर भर राख्या है थारा भी। फिर तू मेरे सिर पे क्यां चढ़ रही है? गलती माँ ने कर राखी है। थोड़ी बार परा नै हटो। सिलेंडर माँ ने दिया है, सिलेंडर का सारा छोह मेरे पर तारण लाग रही है। अब थारी ए छूट है, थोड़ा बहुत आगा ले लो तो इतनी हिम्मत कोनी हो माँ की। हाँ, दूसरा भी है, उसने आगा ना लिया इतनी। दूसरा भी है। सब क्यां में बुरा मैं बन जाऊं। हे माँ, कितने लत्ते हो रहे हैं, कुण धोगा इस इतने गाबे? सुणै है के? सुणूं, थारी ए सुणूं हूँ मैं, पहला तम सुणा दो। कोन्या सुणती मेरी? अरे मैं तेरा आदमी हूँगा, को बिराणा थोड़ी ना हूँ, को दो घड़ी प्यार तै बोलै ना, बतलावै ना, दूर दूर का हांडे जा, इसा जुल्म भी होया करै। अरे ब्याह हो रहा है अपना, बीरबानी। टाइम होया करे प्यार तै बतलाण का, ठाली टाइम में बतलाया जा करे, नू ना कोड्डा हो बाज हो गया, बतलाण बैठ जाऊं मैं अब तै। मेरी बात सुण, देख। ये लत्ते देखियो एक बार। क्यों हो रहा है? यो एक गाड़ी ढेर ला रख्या, कुण धोगा इनने? मैं धो दूंगा जनाब, धो दूं। धो दोगे? ड्यूटी की छुट्टी करके अर ये लत्ते धो दूंगा, ठीक है? अर तन्ने बैठा के मुड्ढे पे अर तन्ने देखे जाऊंगा। के कहना आए थे? हाँ, भूलवा दिया, मैं नू कहूँ था, हाँ, चल तन्ने आज फिल्म दिखा ल्याऊँ। सच्ची है? साची क्या होती? चाल, कई दिन हो गए, थोड़ा। ठीक सै, इनने तो मैं काल आके धोऊंगी, एक बार गेट बंद कर दूं मैं ये। इब नी, सांझ का 10:30 बजे का शो। इब तो मैं एक जरूरी काम तै बाहर जाऊँ। दो तीन, अरे एक के पीसे देने हैं, मैं तेरे तै नू कहूँ ना, 20,000 रुपये दिए थे मन्ने, वो दे दे तू मन्ने। कौन से 20,000 रुपये जी? बुद्धि ठीक है, दिमाग काम करे है, भूल गई। अरे एक हफ्ता पहले तो दिए थे। अक मैं मन्ने किसे मोनू के देणे थे? बुद्धि मेरी तो ठीक है, थारली माँ की ठीक कोन्या थी। अर वे तो माँ ने म्हारे पे लेके अर बेबे ते दे दिए आपकी ते। माँ ने बेबे ते दे दिए? अरे उस तो इतने रुपये थोड़ी दिए हैं, कि 1500 दिए होंगे और उनमें जै बच रहे ना तो दे दे, मन्ने जरूरी चाहिए हैं। 1500 सारे दे दिए जीजी तै। और तो और सुन लो, जो काल सिलेंडर भरवा के लाए थे ना, वो भी पकड़ा दिया। अर सुनो इबे, चकराओ मन्ना, और भी है 21 सूट और 10 साड़ी। ठीक सै? और आगे पाछे ते दिया हो तो मन्ने बेरा कोन्या। या माँ घर तै काढ के मानैगी हमने, या कोन बसण दे। हम कमा कमा छक ले हैं, अर या पाछे तो सब किमे छोरी के, सब किमे छोरी के, अर वा छोरी भी बेबुद्धि हो रही है बा। तो या तो आपकी गलती है जी, आप कहो माँ ने। के कह दूँ, न्यू बता दे। कहन तै न्यू कहेगी अक मेरी बेटी का रोणा पड़ रहा है, हैं? अरे इतना थोड़ी ना होया करे। मन्ने न्यू बता दे, दुनिया में कौन छोरी इतना लेके जा बिना तीज त्योहार, हैं? अरे उसका ना छठे महीने में छठा ए चक्कर लाग ले है। मैं तो कुछ ना कह सकती, हम भी किसे के घर की छोरी हाँ, हम भी अपने माँ बाप के देख के चालां हाँ, न्यू ना है मुँह ठाया अर यो भी दे दो और यो भी हमने दे दो। सारे मूड का सत्यानाश कर दिया भाई, या बात बता के तने। तम रोक नहीं सको थे के? थारे पै जब पीसे मांगे थी, नाट नहीं सके थी? तू मेरे तै फोन तै नहीं पूछ सके थी के? मैं क्यूकर नाट जाती? आपने बेरा है ना माँ के स्वभाव का किसी है, घर तै काढ देती मन्ने। न्यू क्यूकर घर तै काढ देती? मैं फद्दू हूँ के फिर? मैं ब्याह के नहीं ले रहा तने, हैं? तेरा फर्ज बना था, कोई भी काम करे तो कम से कम फोन करके मेरे तै पूछ तो ले। पर उस तो बेरा ना के के बने हैं, पर सारे फर्ज मैं ना निभाती जी। तू निभावे कौन सा, मन्ने न्यू बता दे, सारे फर्ज मैं कोनी निभाती जी। अरे तेरे तै न्यू कह दूं, प्यार तै बोल लिया कर, जब को टाइम हो है, हैं? 20-20 हजार रुपये तू कढवा दे, हैं? माँ ने तू समझा सकती ना, हैं? और के करूँ तेरा? कढवा देंदे ना, के चोरी करवा दिए मन्ने? अभी माँ मांगे थी, मन्ने पकड़ा दिए ठा के। इब आज का करार था, मन्ने मोनू तै देणे थे पीसे, इब के दूं? न्यू बता दे। इब मैं के बताऊं, के दो, कर लो मैनेज। अरे 2-4 हजार रुपये की बात हो तो मैनेज हो जा, हैं? इब न्यू महीने में तनख्वाह होगी। अरे इब अगले के भी 20 आंट लाग रही हो, मन मन अगला और किसे जुबान दे रहा हो, मैं तो झूठा हो गया ना। तो फिर या बात आप अपनी माँ ने कहो जाके, मेरे सिर पर चढ़न की जरूरत ना है। देख, लुगाइयां की बात लुगाई सुण्या करे और लुगाई मान्या करे। माँ हम कहेंगे, खामखा न्यू कहेंगे, अक बहू से कहावां हैं और फिर छोरे म्हारे तै कहें हैं, तो इससे बढ़िया ना माँ तै तम में बात कर लो और माँ ने समझा लो। के बात जी, मन भर गया के? उए कह दो घर तै चली जा, माँ के हाथां भी क्यों कढ़वाओ हो? एक तो ना बात बात पे घर तै जाण आली बात मत करे कर, मन्ने बिल्कुल पसंद नहीं है। अरे तेरे ऊपर मैं मरया जीण लाग रहा, सारे तेरे काम करण लाग रहा, तेरा कहना मानण लाग रहा, और ऊपर तै तू घर तै चले जाओगे, के चाहवै है? मन भर गया के मेरे तै? तलाक लेणा है, ले ले जा। मानती है कोनी यार, मेरी तकलीफ मैं तेरे तै मुंह तै बोल के बताण लाग रहा, तू फिर भी नहीं समझ सकती। अरे लुगाई ने तो बिना बोले समझणी चाहिए। तो फिर तकलीफ मेरी भी समझो, मैं कोनी कह सकती आपकी माँ तै, सिर पे चढ़ जावे फालतू में बुड्ढी, किसे की ना सुनती वा। तू एक तो बुड्ढी ना कह, वा जिसी भी है म्हारी माँ है, ठीक सै? हाँ, आया ना दुख, उस तै किमे और कह दूंगी तो मेरे सिर ना फोड़ दोगे आप। मैं क्या बुड्ढी ना बनूं, टाल अपने आप कह लो। फिल्म दिखाने की टाल है तेरे ते, कौन दिखा के ला? टाल सै तो ठीक सै, काम करण दो मन्ने। काम करण दो। अरे मेरी बात तो सुणे। मैं किमे बात ना सुनती आपकी, अपना काम कर लो और मन्ने मेरा कर लेण दो। अरे कोई बात ना यार, मैं कर लूंगा मैनेज, पीसे आली बात तो अगले महीने में दे दूंगा मोनू के। तू गुस्सा ना होया कर, देख तेरा यो मुंह बन जा ना, मेरे तै कोन देख्या जा भाई। न्यू बता, चल लेंगे फिल्म देखण, मजाक में नाटूं था। अरे तेरे तै ना वो गंडे का जूस पियाऊंगा, ले चाल के उड़ै। गंडे का जूस ना पीऊँ मैं, तो? गोलगप्पे खाऊंगी। गोलगप्पे भी खुआऊंगा। अरे तेरा कौन सा बर्गर हुआ करे, वो पिज्जा बर्गर है, वो तेरा फेवरेट है ना, वो खुआऊंगा तन्ने उड़ै ले जाके हुड्डा पार्क में। पक्का? 1001% है। अरे गेल्या वा चॉकलेट आली आइसक्रीम। और बोल, पर देख मुंह ना बनाया कर, ढंग तै रह लिया कर। लुगाई तेरे बिना कौन है रे मेरा? अच्छा, कोन्या बनाऊं। ठीक सै, जाओ इब आप तावले से काम निपटा आओ और मन्ने भी निपटा लेण दो। हाँ, ठीक सै। चलेंगे फिर। चलो, कम से कम यो तो ठीक सै इस घर में, मेरी सुन ली है। ए राम, कोमल है, ए कोमल। हाँ, के कहो थे माँ? मैं न्यू कहूँ थी बेटी, बात इसी है, कदे तू बुरा मान जा। ना माँ, मैं क्यों बुरा मानूंगी, बोलो। बेटी, तू हर महीना थारे घर ना जाई रहवै है, मन्ने तो ये बात अच्छी लागी कोई नी। तू उनके ऊपर बोझ क्यों धरै है बेटी, हैं? और क्यों बोझ भारी बनन लाग रही है? के बात माँ, ये बात क्यों कहो हो थम? मन्ने न्यू अच्छा ना लागता बेटा, तू हर महीना न्यू करण लाग रही। के माँ? हे बेटी, मैं मानू सूं, थारे घर क्यां का तगड़ा ब्योंत सै, फिर मैं न्यू नहीं, अक तू जा हर महीना अर उननै जाके नै न्यू कह, सिलेंडर दे दे, आज 10,000 रुपये दे दे, हैं? उसमें बेइज्जती कोनी बेटा। क्यों माँ, मेरे घर के देवैं हैं तो मैं ले आऊँ हूँ। एक घर के तो कह्या ए करैं हैं, तेरी भावज भी हैं, तेरे भाई भी हैं, वो काल नै के कहेंगे? तो अब माँ, उनका कोई सेधना कोनी तो थारे के सेधना हो रही है? ए बेटी, भावज आच्छी आच्छी भली होंगी ना, वो भी कह देवेंगी, अक या छोरी तीसरा दिन बैठी रहवै सै। तू इस बात नै क्यों ना समझती? बस माँ, मन्नै बता दी, मैं लेण आली अर मेरी माँ देण आली, थम कौण हो बीच में बोलण आली? अर माँ, मैं थारे घर तै किमे लेके तो कोनी जाती ना, किमे ना किमे लेके ही आऊँ हूँ मैं थारे घर नै। बेटा, बात लेण की कोनी, बात इज्जत बेइज्जती की है, अर इस बेइज्जती तै डरती मैं तन्नै कहण लाग रही हूँ। ठीक सै माँ, मन्नै तो थारी बात मान ली, पर आगे से मेरी माँ मन्नै कुछ देवैगी ना, तो मैं मना भी कोनी करूँ। ठीक सै बेटी, मन्नै तो ये बात गलत लागी, तो मन्नै कह दी थी। आगे मन्नै के जरूरत सै, तू जाणै, तेरी माँ जाणै। ठीक सै माँ, मैं काम करके आ जाऊंगी, तुम चलो घरां नै। अच्छा। माए। हाँ बेटा। एक बात पूछनी थी। एक क्यों, चार पूछ बेटा। मैं न्यू कहूँ, कितने के रुपये इकट्ठे हो रहे हैं हमारे? ल्या कोए प्लाट प्लूट ले ल्यां। रुपये? के करोगे तुम? हाँ, हम तो कुछ कोनी करें, भाई की भी तनख्वाह आवै है, मेरी भी आवै है, अर सारी तेरे तै दे हैं हम। फिर धरे हैं रुपये तो। तो एक प्लाट बिकाऊ माँ, वो प्लाट लेने की सलाह है। अपणै के कमी पड़गी? घर रह्या अच्छा भला, कौन सा कम पड़ गया बताओ? माँ, कमी की बात कोन्या। फिर? बात या है, आगे जमीन महंगी हो है, अर इब ठीक भाव में तै आवै है, न्यू है, जमीन ले ही ओड़ ना काम में आया करे। किल्ले ले लो इस तै अच्छे, प्लाट का के करोगे? दो खूंट जुड़ेंगे, आगे थारी भी हो जाएगी भाई। प्लाट ले ले, किल्ला ले ले, बात तो वाए है। हैं? कितने रुपये चाहिए तुमने? हमने तो वो 25 एक लाख का था रे, 25 में दे देगा मेरे ख्याल में। वो मांगै तो 30 है, पर 25-25 तै आ जाएगा। इतने तो कोनी संजय। तो माँ, 3-3 साल हो लिए हमने काम करते। दिन रात एक कर राखी कमा कमा के, मानो इतने क्यां नै कोनी बनेंगे। भाई, मुश्किल तै 10-5 एक लाख रुपये पड़े मेरे धोरै, इतने कोनी, 30-35 लाख रुपये कित तै आवें थे मेरे धोरै। तो फिर बाकी कित गए पीसे? क्यों, घर खर्चा कोनी? तो इतना थोड़ी घर कितना चालै है? क्यों, क्यां तै कोनी? के कोनी लागदा घर में? फिर घर में लागण की, दोनों की तनख्वाह लाग जा घर में। दोनों की लाग जा तो एक की तो लागै सै। क्यों? क्यों? के? लाख रुपये यो कमाण लाग रहा, महीना के लाख मैं कमाण लाग रहा, बता। रहण दे उन तां, न्यू तो इसका मतलब तेरे बाबू की 50,000 रुपये पेंशन आवै सै, वा भी मैं लागी, मैं भी कमाऊं फिर तो 2.5 लाख रुपये हो गए महीने के। तो वही तो कहूँ माँ, इतना कमाण लाग रहे हाँ, और यो सारा का सारा रुपया जाण के लाग रहा फिर। दुनिया तै न्यारा खर्चा कोन्या माँ म्हारे घर में, वो ए खर्चा है जो सबका होवै है। अरे इतने रुपया का हिसाब तो माँ देणा पड़ेगा, आज नहीं तो काल। अर तू म्हारी माँ है, तन्नै भगवान मान के हम तेरे पे किमे हिसाब ना मांगते, तो इसका मतलब यो थोड़ी ना माँ तू पीसां नै उड़ाए जागी। अच्छा, इब तो मेरे पे हिसाब मांगोगे? माँ, हिसाब ए तो मांगें, गोली थोड़ी मारी है। इन्हें हंसे तो तुम गोली भी मार दोगे भाई। ये तो कोई बात कोनी है माँ, मतलब कोई काम की बात कह दी भाई मेरे तो। कोई काम की बात कह दी तो मतलब इतना तो छोह में कोनी आणा चाहिए। अच्छा, इब तो हमने सारी वो दे दूं मैं, छठी तक की, छठी में यो यार, यो यार। यो तो ना देवे, पर यो महीने आले दिन 20-20, 30-30 हजार रुपये छोरी तै देणे अच्छी बात सै के? ये 21-21 सूट, 51-51 सूट, साड़ी, ये बढ़िया बात सै के? ओ या बा छोरी आगी, बा 1100 की मिलाई कर दी, 500 ही कर दी। अच्छा, रोणा आड़े सै, कान आड़े भरे गए सै। मैं भी सोचूं, आज मेरे बेटे मेरे पे हिसाब क्यों मांगै हैं? मन्नै के बेरा, बहुआं नै चाबी भर राखी कानां में। चाबी कोन्या माँ, चोट पड़ी दिखे है। हाँ, नहीं, आज तै पहले मेरे बेटे तो मेरे कानी आँख उठा के भी कोनी देखे थे। तू एक बात बता, महीने आले दिन तनख्वाह तेरे ते ही तो देते होंगे, अक और किसे देवे हैं? मेरे ते देओ हो। 20,000 रुपये किसी और के, मन्नै थारी बोड़िया ते दे रखे थे, तन्नै वे भी ना सुहाए। किसी और के क्यां तै है? मन्नै तो न्यू लागै तन्नै ना उसमें गाठी मार राखी सै। और किसे के कित तै ल्याया तू? और तन्नै कौन रुपये देगा रे? माँ, हाथ उधारे मोनू पे लिए थे और उसके देने खातर तनख्वाह में तै काढ़ के उस तै दिए थे। मखा मैं 25 तारीख ने दे दूंगा। उस धोरै धरे, तू मेरे धोरै भी धर सकै था। मैं के देऊं कोनी रे तन्नै? माँ, तेरे तै ज्यादा ना दिए, क्योंकि तेरे धोरै पीसा जाए पाछै उल्टा कोनी आवै। इस मारे न्यारे काढ़ के उस तै दिए थे। इब देख ले, प्लाट खातर भी कोन्या। बेटा, छोरी कै आंट लाग रही थी तो दे दिए, के जुलम पड़ गए? वा भी बेचारी इसे घर में ब्याह दी तमने, हैं? जमा गरीब गरीब घर में, और टाइम पर रोटी कोनी हो तो कौन देगा, तम नहीं दोगे तो। माँ, सारी चीजां की मौज है अगले कै, तेरा तो खामखा का बहम बढ़ रहा है, भूखे थोड़ी सोवां अगले। इब माँ घर थोड़ी बांध कर देंगे। घर कौन बंधवावै है? और? टाइम पे बालक ने टूक तो हो, लत्ते तो हो, जूती तो हो। हम अपने काम ते लांडे रह जावां, हाँ। ये अच्छी बात कोन्या, अगली घर बार की हो रही है, उसने अपना बसाण दे। अर इतनी मेर अच्छी नहीं है छोरी की। ठीक सै, इनने बेटी मान ले तू, तेरी बहुआं ने, ये बसाऊंगी। बेटी तो ये मान राखी, मन्ने कद काढ दिए। राण दे। के कोन लेंदी इनका? एक एक सूट बाबत भी तरसे जा हैं। हे भगवान, भाई, जब छोरी के 10 आवे ना, तो एक एक सूट इनके भी आवे सै। फिर 10 में एक में कोई फर्क नहीं माँ। घणे हो गए माँ ये तो सूट, इतने सूट थोड़ी ले आया करें। क्यों, अपने पीहर ते ले आओ, जिस तरह मैं मेरी बेटी ने देण लाग रही, इनका क्या आग लागी पीहर में? हाँ, इन्हें घरां बैठा दे फिर। क्यों बिठा दूं? और? क्यों, के कमी सै? अच्छी ढाल रोटी खाण लाग रही, अच्छी कपड़ा कपड़ा मिलण लाग रही, जूती जूती मिलण लाग रही। ठीक सै माँ, तेरे गैल माथा मारना। तेरे ते कहना अर ऊँट रेल में चढ़ाना बराबर है, पर माँ हम नहीं कहते कुछ भी, ज्यूकर तेरा जी करे ना, न्यू कर ले। तमने बेरा तो सै। आज तो घणी वार होगी आपी ने, टेम ते आणा था घर ने। कित जा रहे थे तुम? हम तो काम में जा रहे थे, हांडण का काम तो सै कोनी देवर हमने। ठीक सै, पड़ गई होगी थारे कालजे में ठंडी भी तो। के हो गया? हमने दोनों भाइयों ने माँ ते बात कर ली, जोड़ रही है वा पीसे, थारा खामखा ए बहम रह था। तो पीसे तो जोड़ रही है, पर अपनी बेटी जवाइयां खातर, वो तो हमने बेरा पीसे हैं माँ के धोरै। जब उसकी तनख्वाह का कोई हिसाब लेंदा ना, तनख्वाह घर में बरतती ना, तो रुपये तो सै। तो हिसाब की भी बात करी हाँ आज। के? बेचारी इतनी इमोशनल हो गई थी कि आज मेरे बेटे इतने बड्डे हो गए, मेरे पे हिसाब मांगण आले हो गए, जितने रुपये हैं ले लियो तम, प्लाट लियो, चाहे म्हारे लेखे किम्मे लियो, प्लाट लेने की भी हाँ भर दी। अच्छा। और? या तो फिर बढ़िया बात है, प्लाट लो फिर तावळ करके, क्यों लेट कर रहे हो? इब तो कालजे में ठंड पड़ गई, प्लाट चाहे कद्दे भी ले लियो। थारा बहम बढ़ रहा था ना, अक माँ पीसे कोनी दे, सब किमे छोरी के दिखावा है, ये है वो है। माँ ने हाँ भर दी, ले लेंगे प्लाट जब जी करेगा। हाँ भर दी तो अच्छी बात सै जब। अच्छी तो सही, तम माड़ी बताओ हो। देवर देख, जिस हिसाब तै उसका उसकी बेटी में मोह था अर म्हारे तै प्रीत तोड़ के चाल्या करती, हमने तो न्यूए लाग्या करता, क्योंकि जो लुगाई बहुआं तै प्रीत तोड़ सकै, बेटां तै तो अपणे आपे टूटी रह। एक बात बता भाभी, तू समझदार है, पढ़ी लिखी है, एक माँ का अपनी बेटी में मोह ना होगा तो किस में होगा? थारी माँ का कोन्या थारे में? देवर, मैं वा बात ना कहती, पर म्हारी माँ जितने म्हारे लाड लड़ावै है ना, उतने भाभियां के भी लड़ावै है, उनने पाछे ना धरती वा। जब किसे की तासीर किसी हो जा, किसे की किसी हो जा है, मेरी माँ की शुरू तै लाडली रही है मेरी बेबे। हाँ, हम तो लाडली थी ए कोन्या, लूण के भाव ली थी मेरी माँ ने। मन्ने तो इसकी माँ की तासीर खराब लागै बेबे। तू इतनी क्यों बोलने लाग रही है? मन्ने क्या कह दी? तासीर खराब लागै है। ठीक है तो। थारी दोनों की एक बात सै। तो म्हारी भी बिगड़वाओगे इब? और फिर ये अच्छी बात है, दोराणी जिठाणियां की एक बात है, घर परिवार में एकता रहेगी। हाँ, तो हम तो चाहवां हैं घर परिवार में एकता रहे, पर न्यू भी ना होनी चाहिए अक तम दोनों जनी तो एक हो जाओ और मेरी माँ ने न्यारी बगा दो। कौन सी है थारी माँ के चूटके भर लिए, और थारी माँ ने बहुआं की जरूरत कोनी, बेटी बतेरी है थारी माँ खातर। 24 घंटे तो फोनां पे चुगली चाटे चालें। थारा यो फितूर कद लिकड़ेगा दिमाग में तै? म्हारा तो लिकड़ रहा है, थारा लिकड़ना जरूरी है यो फितूर। तो म्हारा भी लिकड़ रहा है। इब मुंह फुला के चाल पड़ी भाभी, मैंने कहूं लुगाई, समझा लिया भाभी ने। भाई, तू इतनी जल्दी क्यूकर आ गया? और मुंह भी भूंडा कर रहा है, के बात सै? भाई, बात तो सै टेंशन की है। तो टेंशन की है तो बताओगा जब तो समाधान होगा। के बताऊं? अरे जो बात सै वा बता। भाई, 20 एक लाख रुपए की जरूरत पड़ेगी। 20 लाख की क्यां में जरूरत पड़ेगी? जरूरत न्यू पड़ेगी कि कंपनी के खाता में चाहिए 20 लाख रुपया बन। कंपनी के खाते में? हाँ। कंपनी के खाते में क्यों चाहिए भाई? मेरे तो न्यू समझ में नहीं आई। भाई, बात तो न्यू है कि कंपनी न्यू कहे जितने भी एम्प्लॉय हैं ना, सबके खाते में 20 लाख रुपये होने चाहिए। तो तेरे खाते में 20 लाख होने का क्या मतलब है? भाई, एफडी करवानी पड़ेगी उनकी। अच्छा, तो अगर ना करवाई तो? ना कराई तो फिर नौकरी भी कोनी मिले। ये तो अच्छी समस्या है भाई। भाई, तो सारा रास्ता हो गया टेंशन में बस। मेरी बात सुन, तू ना तो घणी टेंशन ले और ना माड़ा मन करे। देख, तन्ने मेरे तै बताई है, न्यू कहा करे, भाई भाई की दवाई होया करे। किमे न किमे समाधान लिकड़ेगा इस बात का भी। तो के समाधान काढां भाई, काढना तो पड़ेगा। के किसे मांगने पड़ेंगे ना फिर, किमे क्यां ने मांगने पड़ेंगे? किमे 10-12 लाख रुपये तो मेरे धोरै हैं भाई, मेरा पीएफ वीएफ इकट्ठा हो रहा है। अर फिर किमे 10-12 लाख रुपये माँ धोरै भी पावेंगे। हाँ, माँ पे भी पावेंगे भाई। अरे इसे मौके पर ना मदद करेगी तो कद करेगी भाई? हम वो भी न्याले दिन दिया करते। मुश्किल है भाई। भाई, कुछ मुश्किल ना है, मेरी गेल्या चाल, मैं करूँगा माँ तै बात, और पीसे लेके तेरे खाते में एफडी कराऊंगे भाई, तेरी नौकरी थोड़ी जाने देंगे। तो चाल फिर। आजा। चल। माँ, मैं न्यू कहूँ थी कि मैं मेरे घर जा के आऊँ हूँ, मेरे पीहर। के करण जाएगी बेटी तू? वो माँ, मेरी माँ ने प्लाट लिया है, वो प्लाट मेरे नाम करावेगी, इसलिए जाऊँ हूँ मैं। तू पागल तो ना होगी? क्या बात माँ? मेरी बात सुण, अर या बीमारी में जागी तू 100 बारी, और ये प्लाटां के चक्कर, रुपया के चक्कर, इन्हें छोड़ दे। आगी समझ में? तो माँ, मैं मेरे घर ही तो जाऊँ हूँ और किते कोन जाती। मेरी सुण ले कान खोल के ना, अर या बीमारी खातर नाटती कोनी, अर ये प्लाटां के रुपया के चक्करां में तू जा है ना, मैं कोनी जाण दूं। अर मेरे छोरा तै बताऊंगी अर तलाक लेके रहूंगी मैं इब। ना माँ, इसी बात ना करियो माँ। ठीक है माँ, आप मना करो हो तो। पहले कोनी सुणी थी तन्नै? ना, ठीक सै माँ, कोन जाऊँ मैं, मेरे घरां कोन जाऊँ माँ मैं, ठीक सै। बावली होगी धन के पीछे। इसी माँ रांड की आंख फूटगी, शर्म नाम ती बेहोदी नै, उसके छोरे कोनी, इतनी छोरी के पाछै लाग ली। आज प्लाट सै, आज रुपये ले जा, शर्म नाम ती बूढ़ी लुगाई नै। माँ, जै रुपये भी जोड़ रही है ना, उननै भी काढ ले, टाइम आ गया। के टाइम आ गया? टाइम न्यू आ गया, आर्यन नै चाहिए हैं, इसके खाते में गिरवाऊंगे 20 लाख रुपये। 20 लाख रुपये खाते में गिरवाऊंगे, क्यों? एफडी करवाणी है, ना तो कंपनी आले कंपनी में तै काढ देंगे। ये कौन से रूल होण लागे जो कंपनी में पीसे जमा कराओ और फिर नौकरी? जो कंपनी लिमिटेड हो ना, उनमें ये रूल हो जाया करै। अरे, एक बात बता, इस छोरी की नौकरी छूट जाएगी, घरां ठाली रहेगा यो, अच्छी बात सै के? देवर, क्यों छूट जाएगी नौकरी? किमे थारे धोरै है, के माँ धोरै बताओ थे तम? हाँ, मैं वो ही तो बस तो गिरवाओ खाते में। वो पीसे तो प्लाट खातर सै। माँ, प्लाट की जरूरत ना है, इसकी नौकरी जरूरी है। अरे, एक बात बता, प्लाट खातर है तो प्लाट भी तो अपणा ही होता। अपणा क्यूकर होंदा? वो तो छोरी का नाम कराऊं अर प्लाट तो मैं। छोरी का नाम? हाँ। क्यों माँ, उसका नाम क्यों करवावै अर? क्यों? क्यां तै? उसका हक कोनी आड़ै? तो धकाण तै लाग रही रख ना, के बात छुच्छा कोन करांगे, हम मर गए के? के धका दिया उसका नी? जो बेटी का फर्ज हो सै, वो तो देऊं सूं। एक बात बता, तन्नै बेटी का फर्ज तो इतना बढ़िया लाग्या अक सब किमे उसका धका करया, प्लाट भी उसके नाम का लेवै थी, इस छोरे की नौकरी छूटण पै है, इसके नाम के 20 लाख रुपये नी, जो हर महीने तेरे तै लाख रुपये झोली में ल्याके धरै था, हैं? के बात है? और कंपनी कोनी, वा कंपनी सै, और कर लेगा किते भी। फिर माँ, हराम के थोड़ी हैं, बड़ी कष्ट कमाई के रुपये हैं। हराम के? कौण कहै हराम के सै? एक बात बता माँ, बाबू तेरी छोरी का ए बाप था के, इनका किमे कोन लागै था के? क्यां तै कोन लागै था? तो फिर? तू के कमी छोड़ रखी है? अच्छे ब्याह रखे, अच्छे पढ़ा लिखा दिए। माँ, बात सै न्यू, चुप हो जा, मेरी सुण ले। आज तो इतना भगवान मानण दे, सब किमे तेरे हाथ में सौंप रख्या था, लेकिन आज के बाद कुछ भी तेरे हाथ में कोनी सौंपै। अरे, हम तो तेरे ऊपर मरे जीवैं, अर तू हमनै कती पां की जूती कोनी मानती, क्यां तै? क्यों? हैं? के कमी छोड़ रखी, न्यू तो बता दियो। तन्नै करके दिया म्हारा? क्या? हैं? सब किमे लेके तू हड़प गी। देवर, कोई बात ना, इतना छोह मारण की जरूरत कोनी। पूजा, तेरी टूम ल्या दे, बेर मैं मेरी ल्याऊं हूँ। उन टूमां नै टेक दो कितै गिरवी। ठीक सै भाभी। तो अरे क्या मैं अरे सुण ल्यो, वो टूम भी मेरे आली, नहीं दे द्योगी। हाँ ठीक सै माँ, जो तन्नै चढ़ा राखी है, तेरी छाती में मार दूंगी। हाँ, चढ़ा दिए तेरी बेटी के। बेटी क्यों चढ़ा दूंगी? टूम म्हारे बाप नै भी घाल राखी है म्हारे। हाँ तो द्यो, मन्नै कोई खसिया कोई नी। मारूं भी तू ही बना दे, 4 दिन पाछै चढ़ाओगी। ठीक सै, आपै चढ़ा दूंगी। अगर तन्नै तेरी बेटी पे इतना घमंड है ना, तो मिला फोन। हाँ माँ, मिला फोन। अर कह उसतै अक मेरे बेट्यां नै अर बहुआं नै मिलके मैं घर तै काढ दी, अर बेटी तेरे धोरै आऊँ हूँ, अर फिर उसका जवाब सुणिए। जै वा मान गई, तो हम तेरी जूती में घाल के पाणी पी लेंगे। ठीक सै, ले मिलाया फोन। फोन की क्यों कहा? हाँ कोमल, बेटी, तेरे भाइयां नै मैं बाहर काढ दी, अर तू आके मन्नै ले जा। के? इसी बात क्यां तै कहवै है तू? बेटी, मैं कित जाऊंगी तो? मन्नै कित ठोड़ सै? बेटी, सारा तो सब कुछ तेरा नाम है, सब किमे तो तेरे तै दे दिया। बेटी, तू भी न्यू करेगी के इब? काट दे इब इसनै, हो गया दूध का दूध अर पाणी का पाणी, रो ले इब। सुण ली। ये उस दिन तै कहा करते भाई, हमनै इनकी एक नी मानी, अक माँ न्यू और न्यू करण लाग रही है। क्यों? माँ में मोह इतना था म्हारा, अक म्हारी माँ तो म्हारी गेल्या कदे गलत करे कोनी सकती। इब रींग के दिखावै है। किसे दुश्मन के लिए भी ना करे कोई। ले भाभी, मेरे तै दे दे, मैं इन्नै गहणे धर के, अर के मैं 10 एक लाख रुपया मेरा पीएफ कट्ठा हो रहा है, उन्नै तुड़वा लूंगा। और के करूं? के है बे? इन्नै भी लेके गए। ले बेटी। के बात होगी? इब के हो गया? म्हारी में है माँ ये, तेरी कोन्या इनमें हाँ माँ, चेक कर ले, सारी वे टूम है जो मेरे बाप ने दे राखी है और जो इसके घरक्यां ने दे राखी है। धर ले बेटी, सै मेरे पै 50 एक लाख रुपये, दे दूंगी मैं। मैं न्यू सोचूं थी, ये भी मेरी बेटी के काम आ जा, मेरे बुढ़ापा का सहारा बना रहेगा। मन्ने के बेरा था, मेरी बेटी मन्ने न्यू जवाब देवेगी। बात के होगी? माफ करिए बेटी मन्ने भी। फोन पे बात करवाई है, न्यू कही है अक माँ न्यू कह दे अक बेट्यां नै अर बहुआं नै घर तै काढ दी, तन्ने राख लेगी के? साफ नाट गई अगली। तो संजय, सीधी बात है, अगली अपना घर क्यों उजाड़ेगी? तो इसके मन में तो फितूर बड़ रहा था कि मेरी बेटी मेरे खातिर ना खट्या और कोई माँ बेटी का ना खट्या करे। बुढ़ापा का सहारा बेटा बहू ही हो है, बेटी नहीं। पट्या बेरा? पट गया बेटा, जो गलती हुई माफ कर दियो ना। म्हारे आगे तो क्यां नै हाथ जोड़े, पर माँ, म्हारे खातर तो तू माँ ए रहेगी अर माँ ए थी। अर पड़े हैं मेरे धोरै पीसे बेटी, दे दूंगी मैं। हाँ ठीक सै, तड़के कढ़वा दे, छोरे की नौकरी नै जाणी चाहिए पर माँ। ठीक सै, और ना लेण देण भी तम कर लियो। रुपये धोरै धर रही है माँ, तो इन्हें घर का बिजनेस क्यों ना करके देती तू, हैं? जो तेरे बेटां नै किते बाहर गुलामी ना करनी पड़े, किसे के आगे नौकरी ना करनी पड़े। तो बेटी मैं सारे ला दूंगी, कुछ भी कर लियो, और सारा आगे लेण देण तम ए करियो, मेरी पिलसण भी मैं तमने दे दिया करूंगी बेटा। तेरे बरगी माँ है ना, बहुआं नै बेटी बणा के नहीं रखती। आज तेरी सगी बेटी तो तेरे काम आण तै नाटगी। अरे ये देख, जिन्हें तू बरैणी जाई कहा करती, इन्हें अपनी टूम तै ही काढ के दे दी। सोच के देख कितनी बड्डी बात सै माँ या। संजय, वो शर्मिंदा ना करे। शर्मिंदा ना करे। जो गलती हो ली, माफी मांगण लाग रही मैं। चुप हो जा, रोवे ना। ये तो बेटी तै प्यारी बहू बन गई आज, इतना बड़ा काम करया है इनने। कर दे बेटा।